दयानिधि, नाथ दयानिधि। जय गणेश गणनाथ दयानिधि। नजर बनावत हो, हाथ जोड़े स्तुति करत हो। वर देहू वर मांगत हो। हर बीच दरबार शारदा, हर बीच दरबार शारदा, बहिनी तोला मनावत हो। आके रख दे लाज हमरो, दया करन गोहरावत हो। प्रणाम हे गंगा। आज धन्य हमरे भाग्य तकदीर ला, सुंदर ममता पावन धरा में डुबकी लगाए के सब मिले तो भाई। जइसन भी मैं डुबकी लगा के नंबर तोरे बर भाई। वाह रे। मैं तो कहत हँव परमाल ला मोर सर भक्ति में लगे के। ये तो बनवारे सुतस लगथे, मोला जगाना पड़ही। ए भाई मेघनाथ, मेघनाथ, ए मेघनाथ। कोन ए मौसी? तोर आँखी म कइसे मौसी असन दिखथे बे रे? अरे, तैं आजकल के महिला मन ला काला चिन्हबे? अउ कइसे रे? हमर घर मौसी ह देवारी दिन ब्लाउज सिलाय हे। अउ ब्लाउज ह कइसे रहा रे? त मोर मौसी के ब्लाउज में बाहा नइ रहा। अइसे? त भौजी के ब्लाउज। अरे, भौजी के ब्लाउज वाले। मोर काम ला बिगाड़ दे। अबे, हाँ, तोर का काम ला बिगाड़ दे रे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? अरे, कहाँ गे रहे? ये दुनिया में जागे जागे जाथे भैया। अरे, पूरा दुनिया जागे जागे जाथे। लेकिन मेघनाथ ह सुते, सुते, सुते। अरे, सुते सुते कहाँ चल दे? मैं सुते सुते चल देंव लंका। लंका? जब लंका में मैं पहुंचा भैया, अच्छा। रावण मेरे को देखा तो बकबका गया। अरे, रावण कइसे बकबका गे रे? रावण कथे, हमर गाँव हस त मेघनाथ। अच्छा। मैं केहेंव, हाँ रावण केहेंव। अइसे? अब रावण हमर सगा हे। अरे, तुँहर जात सगा हे। रावण के टूरा के नाम मेघनाथ। मेघनाथ। आइए मेघनाथ। रावण कथे, बने करे आए ते मेघनाथ। अच्छा। हमर लॉकडाउन के चक्कर में हनुमान के खुशी में आगी लगे हे। अइसे? अउ हमर गाँव माचिस नइ मिलत हे। अरे, त तेहा कइसे करे? रावण ला केहेंव माचिस के टेंशन मत ले। अरे, बने कहे। मैं छत्तीसगढ़ ले धर के आहूँ। अइसे? त रावण कथे, जा ना रे, तोरो नाम मेघनाथ हे। अच्छा। तेकर ले तिही हनुमान के पूछी म आगी लगा दे। हाँ। मैं केहेंव सौभाग्य में लेके हनुमान बंधा रहा, तेकर तीर में गेंव। अरे, बने कहे। अउ छत्तीसगढ़ के माटी ला निकाले। निकाले। निकाल के एक कानी रोप दे। अरे, बने करे रे। अब हनुमान के पूछी म आगी लगे रे। अइसे? ओतकी जान मार दे। अरे, लगथे मोला ते सपना देखत रहे रे। हाँ? अरे, तो सपना के भाग। अरे, दादा रे। सपना के तो बहुत सुरता आगे भैया। त तोला का सुरता आथे घेरे में? पर उन दिन के बाद हमर गाँव इतना पानी गिरे, इतना पानी गिरे। अरे, बड़ा जोरदार गिरे हे। रोगहा पानी गिरे के मारे ठंडा पड़ गे। अरे, ठंडा लगत हे। मैं हमर घर के बाई ल कथों ठंडा पड़ गे वो। अच्छा। ते दू ठन ओढ़ के सुत जथस रे साले। अइसे? अउ ते मोला एक ठन दे देथस। हाँ। तेकर ले मोर खटिया पे में गोसियागी कर। अरे, अरे, अरे। 3 बजे रात के सपना। त तेहा 3 बजे रात के काला सपना हे? मोर गोरसी में 5-5 के सिक्का हे। अउ बगल में हमर के बाई सुते रहा। अइसे? पैसा मत डारे के बाई पहले मैं उठ गया। अरे, अरे, अरे। अउ रोगहा गोरसी खोद। अरे, खोद, अरे, अरे। वो काला सिक्का रहा दादा। गोरसी में का जाती रहा रे? अंगरी में फोरा। त ते हिकराम ना बे, परफेक्ट बात हे। का जाने सपना के। अरे, लेकिन वइसे बात नहीं हमर भाई। हाँ। आज धन्य हे तोर मोर तकदीर ला। हाँ जी। अउ जब से बड़ौदा खुर्द के पावन धरा में आए तब से बड़े भाई। हाँ। ये बड़ौदा खुर्द के गंगा देखत हस? ये बड़ौदा खुर्द के मन ते गंगा कथस। त तोर आँखी में मन हमर बाट ले गंगा जइसे नइ लगत, का जइसे लगथे रे? त गंगा मन का सलवार सूट पहनथे। ये वो गंगा जो हे, मोर छोटे भाई, ये संत समाज रूपी गंगा बर भाई। तभे भैया काली नाचन तिहा गंगा मन अलग रहिसे। अलग रहिसे। अउ ये गाँव के गंगा मन अलग हे। अरे, लेकिन ये गाँव के गंगा देखत हस मोर भाई। कोन कोन आ? अरे दीदी पार्वती आ रे। ए जतिक लुगरा पहने ते दीदी मन पार्वती हे। ये पूरा लुगरा पहने दीदी मन पार्वती हे मोर भाई। जतिक लुगरा वाले दीदी मन पार्वती हे। ये पूरा दीदी मन पार्वती हे। बोलो पार्वती मैया की। अरे बेटा। अब कोन आ? अरे आजू बाजू वाले भैया भोलेनाथ घला पहुंच गए रे। ये जो अगल अगल में बगल में फेंका हे ते मन भैया मन भोलेनाथ हे। ये पूरा अगल बगल भैया मन भोलेनाथ हे। जतिक बैठे बड़े भैया ते मन भोलेनाथ। ये पूरा भोलेनाथ हे रे। बम बम भोले। काकरो काम मत डोले। हाँ। हमर तो किस्मत वहाँ से फटाफट खुलते जात हे रे। अब कोन आगे? अरे जेला मैं सपना में सोचे हँव वो आहे रे। कते का? वहाँ देखा रे भगवान भला। ये तई वो, ये लाल लाल मुंडा मुंडा मन गणेश भगवान। अरे पूरा ये भांचा मन गणेश भगवान। लाल लाल भांचा मन। अरे ये भांचा मन तो रे। नो हे गणेश भगवान। अरे गणेश भगवान हे, देख तो ले रे। गणेश भगवान हे। अरे बने देख ले रे। बोल गणेश भगवान की। वाह रे, वाह रे। आएगा। एक ही हाल। आएगा। वो गणेश भगवान के जय बोला बने करे। हाँ। एक भावन गांधी मुनि काला खोजथस। गणेश भारत दिखथे। त गणेश के का जाते नइ दिखे रे। ओकर चोटी मुसवा। अरे हमला चोटी मुसवा खोजे कोई जरूरत नहीं हमर भाई। हाँ। आज ये धन्य हे। अउ जब से बड़ौदा खुर्द में हमला, हाँ। पटवारी भैया बलाए हे तब से। पटवारी भैया हमला आदेश करे तब आएन भैया। आहे, तब से ये गांव के जम्मो दाई ददा भाई बहिनी मन छोटे भाई। हाँ, हाँ। तोर मोर टुकुर टुकुर जहाँ खबर भाई। ए दाई दीदी मन मोर मुहूँ ल जोहत हे। त तोर मुहूँ ल बड़ जान के जोहत हे रे। त मैं कहीं नहीं खात हों रे। कइसे जोहई कथस रे? हाँ, तुमन मोर मुहूँ ल जोहत हो दीदी हो। अच्छा। ले आओ, इही करा जोहो। अइसे करो दीदी हो, काली तुमन 6 बजे तक सुबह तक यहाँ बैठना हे। हाँ। मैं नाचा गाड़ी धर के जाहूँ, का कथे गंडई। काबर रे? उहाँ मैं तुंहर मन बर 20 किलो जलेबी लाहूँ। अरे, बढ़िया बात हे रे। सब लेकर बैठे, कोई नहीं जाना हे। अच्छा। जलेबी कस के मैं खाहूँ। अरे, जम्मो दाई ददा मन हे। झिल्ली चाटही। अरे, तोर मुहूँ वइसे टुकुर टुकुर नहीं जोहत हे। ए, मुहूँ जोहत हे दादा। अरे, ये गांव के जम्मो दाई ददा भाई बहिनी मन के कहना हे। हाँ। अमिला भैया के छोटे से भजन ल सुने दारन लगे। अच्छा। अरे, देवदास भैया भजन सुने जीव तरसे। ओ, भजन के बाद? ये मन भजन सुनना चाहत हे बड़े भाई। भजन के मैं जाने वाला कलाकार हूँ। अरे बाप रे। चल तैयार हो जा ना। मैं बिल्कुल तैयार हूँ बड़े भाई। हाय। ए भैया अमिला। हाँ, बस छोटे भाई। ए करे अइसा। अरे कैसा? अरे भैया अमिला कि तेहा करे अइसा। अउ माँ कसम तोर दाई। अइसे कहो तो दिमाग भ्रष्ट तो नहीं होय। ये गाँव वाला सही जगह। अरे सुना साहब, सब भजन सुना रहे तो नहीं सुनना हमला में जाओ। अरे भैया कि तोर दाई करिस वइसन। अब का बताओ कैसा रखे रे? त ते बता मोर बड़े भाई। मैं हा करों कइसन? ये काय रे अइसन करिस, वइसन करिस, ये हमर जम्मो परिवार हे, बेइज्जती करत हस। ले जा रस। अरे कहाँ के कब के में कदे करके बात हे? रामायण की बात हे। अरे रामायण की, रामायण में कदे कर लिखे हे रे? ए रामायण में उही करे के बात हे भैया। हाँ। जे जगह लक्ष्मण ला शक्तिमान पर हे मोर। अच्छा। हनुमान जी लक्ष्मण ला बचाए बर सजवा जरी लेके हाँ। आकाश वाले गनगन गनगन जात रहे भैया। अच्छा। अयोध्या नगर ले भरत महाराज देखथे। हाँ। ये गनगन गनगन उड़ात हे राक्षस हे। अच्छा। हनुमान ला राक्षस समझ के भरत धनुष बाण निकाले अउ हनुमान ला ठार मारे। हनुमान आकाश में उड़ात रहे भैया। अच्छा। जब भरत के बाण पड़े, हाँ। हनुमान रहते सजवन जड़ी बूटी समेत जमीन में पड़ा गिर गया। हनुमान। ओकर बाद? हनुमान। त तोर आँखी में हनुमान के लकड़िया रे। रोगहा में टिंग टिंग करत हे, त ओकर पुसी के धोखा। हनुमान उठथे, भरत ला गारी देथे। का गारी देथे? कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत, हाँ। आज ते मोला मार के जमीन में गिरा दे।" गिरा दे। तोर भाई लक्ष्मण ला शक्तिमान परे भैया। हाँ। सूर्य के पहले सजवन जड़ी बूटी ले लेखो, लक्ष्मण के प्राण चले गए। तब वही करा भरत ला हनुमान कथे। का कथे? बेटा भरत, हाँ। ये करे अइसा। ते मोला मार के गिरा दे भरत। हाँ। अउ तोर दाई करिस वइसा। तोर दाई कैकई ह राम अउ लक्ष्मण ला 14 बरस के बाद भेज दिस। भेज दिस। ते मोला मार के जमीन में गिरा दे। हाँ। ये सजवन जड़ी बूटी लेगहूँ त लक्ष्मण के प्राण बाँची ना। वाह भाई। त ते बता भरत बेटा। अउ मैं हा करों। आज तो तोला बहुत बड़े ज्ञान के बात बता दे बड़े भाई। हाँ। अरे मैं तो तोला अल्लू खल्लू समझत रहेंव। मेरे को अल्लू खल्लू समझता। अरे, ते तो हद बड़े जो टीकाकार निकल के गाँव में रे। ये गाँव वाले ने अगले साल मेरे को रामायण पढ़ने के लिए बुलाई थी। तोला प्राइवेट बुलाए रहे रे। ये क्या पब्लिक है? ओ हरे हे। हाँ, कहाँ पब्लिक? ये काला डबल टी वाले हे। गाँव भर में के मोही रामायण पढ़े बुला रहा है। अच्छा। अब गाँव पर मोला जगह नहीं दे। मोला जगह नहीं, समाज में कैसे आ रहे? मैं हाँ पेड़ ढकेल। अइसे मंच लगे रहा तो फर्स्ट क्लास बैठे हूँ। हाँ। हाँ, मोट के रामायण निकाल। अरे, बड़े कर रे। अइसे खवा खा पढ़े चालू। अरे, बड़े ध्यान मत रहो, सुने था रे। पब्लिक उठ के रहेंगे। दुनिया रामायण की व्याख्या करथे बड़े भाई। हाँ। सोए रथे तहु सुने बात रे। अरे, मतलब हम चौपाई पढ़ के बैठा रहे हैं। अब झोला पोस तो का चौपाई पढ़ के बैठा रहे। अरे, बड़ा भाग्य मानुष तन पावा। अउ बॉयलर मिल गे भैया। अरे बॉयलर वाले। अब पौवा कहाँ ले? अब ये चौपाई ले तोर से बड़ा महोत्सव रहता है। अरे तो हमार गाँव मन कथे भाई। अरे तोर सुनाई समझे में गलत है बड़े भाई। कैसे का? अरे गोस्वामी तुलसीदास जी सुंदर चौपाई लिखे बड़े भाई। का कहे? लिखे कि बड़ा भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सदा ग्रंथ है। सही बात है कि भैया, 84 लाख योनि ले भटकन त कहीं जाके मानुष तन पाए। हाँ। गाँव गाँव जाथन भैया मन के दीदी मन के दर्शन करे के मौका लगथे। मौका लगथे। दाई हो, 14 दिसंबर से निकले हैं, लगातार 8 फरवरी तक चलना है। चलना है। अउ इतना कार्यक्रम देवई में, गाँव गाँव में पानी कानी पियई में, नरी कान घलो बढ़िया से बढ़िया। कोनो प्रकार के गलती हो जाही, मयारू लइका समझ के भैया, ये संसार में दो अक्षर के माला है। केवल दो अक्षर के। रा अउ मा कुल मिला के रा अउ मा के। अउ दू ठन माला। रा अउ मा के। अउ सुंदरी माला। अउ जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। धन फोकट गवाबे, हरि नाम लगाबे। तारी कही का बहुत सारे। जाही गा, भवसागर ले तोर चोला तर जाही। अउ नान नान लइका मन जनम आते भार कइसे रथे? अरे, जनम आते भार कइसे रहे? नान नान मन। अरे, कहाँ हे, कहाँ हे, कइसे रहे? ये दाई, नान नान लइका मन जनम आते तान के। अई का कहिके हम आए रे, हमें बुलाए। कहिके हम आए रे, हमें बुलाए। अउ वही बुलउवा यम के घर ले। भैया, जब 80 साल के डोकरा हो गे भैया, हाँ। यम के दूत मन आथे, हाँ। अउ मार के तुरंत ले जाथे भैया। के ले जाथे मोर भाई? आज हमन जवान हन, काली डोकरा हो जाबो। अरे, सबके आरी पारी लगने वाला हे नंबर रे। अउ डोकरा होबो त हमन मारही। अरे, सब ले लेथे, कोई नहीं छोड़े। हाँ, तोला कहाँ गए? मोला मारे ले भाई भैया। त तोला मारे ले भाई, त दुनिया में रहे के नाम कमे जाबे रे। अउ बारी पीटी ले जाही गा, ताते खून तोरे ठंडा हो जाही। अरे, तो वो तो छोड़ा रहे। ऐसे कनिया ला अरे, बिल्कुल ऐसे ना रहे। अउ रट रट ले डोकरा हो जाही। ऐसे कर थक गया बाबा। अरे, कोन नाती अस करे? बलादुर वाले तो रमेला नाती तो गा बाबा। का पटवारी के सट्ठी खा रहा रे? अरे, सट्ठी खा रहा हमें तो गा। का करबे रे, ठंडा म तो डोकी दाई होचर लग नाचा होत के देखे के। मज्जा डोकी दाई कही के बड़ रोके, आरु मट मट डोकी दाई का गा। तो डोकी दाई अपन डिंग ही रे। अरे, लेकिन दिनों दिन तोर शरीर ला देखथों बाबा, त मोला बड़ दुख होथे गा। काला रे? कइसे पूरा कोचरहा कोचरहा दिखत तोर शरीर ह गा। अबे त डोकरा होबे त कोचरहा कोचरहा नहीं दिखी। हाँ। त कइसे प्लास्टर प्लास्टर। अरे, लेकिन एक समय के बात सुरता के पूछत बताबे गा बाबा। कते समय के? जे समय में हम पहली क्लास में रहेंव नहीं गा बाबा। हाँ। त उही समय नवा नवा डोकरी दाई गौना करा के लाए। त उही समय जवानी बेखत तुंहर मन के रहना बसना कहाँ रहा गा? साले नाती डोकरा ढाका जवानी सुरता दिला। हाँ, हाँ, उही नवा नवा बेखत गा। अउ हम नवा नवा शादी कर रहा हूँ, तेला पूछत रे। अरे, अचानक सुरता के लेना बता दे कर गा। मैं हाँ, जब तो डोकरी दाई नवा नवा शादी करके ला रहा हूँ रे नाती। अच्छा। त वो समय हमर मन के रहना बसना कहाँ रहा गा? माई खोली चले। अच्छा। जब ले तो बहू बेटा के शादी करे हूँ नाती। त बहू बेटा के शादी करे बने राज करत होबे गा। जब ले घर में बहू बेटा आए, तब ले कदे खोले सुतथो गा? अब डोकी डोकरा सुतना हराम हो गे। कइसे सुतना हराम हो गे तब? अब मन करवा कोठा सुतथन।